राम राम सा, आपां सब हनुमान जी ने तेल और सिंदूर चढ़ावां, पण काई आपने ठा है कि शनिदेव हनुमान जी रे नाम सूं क्यों धूजण लागे? आज एक ऐसी अनसुनी कथा सुनाऊं जो आपने बतावेली कि क्यों हनुमान जी री भक्ति करवा वाला रो शनिदेव भी काई कोनी बिगाड़ सके। एक बार री बात है, शनिदेव ने आपणे बल माथे घणो घमंड हो गयो। वे सोचण लागा कि म्हारो प्रभाव तो देवता, दानव और मनुष्य सगळा माथे है। वे हनुमान जी ने चुनौती देवण वास्ते उण जगह पूग गया, जठे हनुमान जी राम नाम रो जाप कर रहा हा। शनिदेव कड़कती आवाज में बोल्या, ए बंदर, आंख खोल, मूं शनि हूँ। थारी रास में म्हारो प्रवेश होवण वाळो है, थने साढ़े साती भुगतनी पड़ेली। हनुमान जी घणी शांति सूं बोल्या, महाराज, मूं म्हारो राम भजन कर रियो हूँ, मने शांति सूं भजन करण दियो। पण शनिदेव कोनी मान्या और जबरदस्ती हनुमान जी रे भुजावां माथे चढ़ गया। हनुमान जी रो मुखड़ो खिल गयो और वे मन ही मन राम नाम जपण लागा और उणां ने सबक सिखावण वास्ते आपणे देह, शरीर ने बढ़ावणो शुरू कर दियो। हनुमान जी इतरा मोटा हो गया कि शनिदेव उणां री भुजावां और पर्वत जेठी पीठ रे बीच में दबणा शुरू हो गया। हनुमान जी जानबूझन मोटा मोटा पहाड़ां सूं टकराया और पीठ रे बल रगड़ खावण लागा। शनिदेव बुरी ढाळ दब गया। उणां रा हाड़-गूड़, हड्डियां टूटी जियां लागवा लागी। शनिदेव जोर जोर से चिल्लाया, हनुमान, मने छोड़ दियो, म्हारो घमंड चूर चूर हो गयो है। जद हनुमान जी उणां ने छोड़्या तो शनिदेव रे पूरे शरीर माथे घाव हो गया हा और घणी पीड़ा हो री ही। उण वखत हनुमान जी उणां ने तेल दियो। तेल लगाता ही शनिदेव री पीड़ा मिट गई। उणां दिन सूं शनिदेव वचन दियो, जो भी थारी भक्ति करेला, मूं उणे कदी ही परेशान कोनी करूं। इण वास्ते ही आज भी हनुमान जी ने तेल चढ़ायो जावे, ताकि साढ़े साती रो जोर कम होवे। ओ कोई अंधविश्वास कोनी, पण हनुमान जी रो उण दया रो प्रतीक है, जो उणां ने आपणे दुश्मनां माथे भी दिखायो हो। जद रक्षक होवे हनुमान जी, तो डरने की काई बात? कमेंट में जय बजरंग बली जरूर लिखजो और इण वीडियो ने शेयर करजो। जय श्री राम।